रहमान बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु असां पढ़ंदासीं। अॼु असांजो जेको आहे लेक्चर आहे उहो प्रेज़ेंट टेंस जो आहे। प्रेज़ेंट या वरी असां हिनखे सिंपल बि चवंदा आहियूं। सिंपल टेंस ॿई हिन जा नाला न, प्रेज़ेंट टेंस या सिंपल टेंस जेको तव्हां चओ। हिन जो सिंधीअ में नालो आहे जेको आहे उहो आहे ज़मान हाल। हाणे हीउ जेको ज़मानु आहे उहो आहे थोरो ॾुखियो आहे। हिन में जेको तरीक़ो को आहे सम्झण वारो या लिखण पढ़ण वारो उहो थोरो डिफ़िकल्ट हूंदो आहे ॿियनि ज़माननि खां। ॿियनि ज़माना सभिनी ज़माना असां चऊं त ॾुखियो मां ॾुखियो जेको ज़मानु आहे उहो हीउ आहे। हाणे अॼोके वीडियो में असां सिर्फ़ु हिन में पढ़ंदासीं त ज़मान जी डेफिनेशन ऐं उन जा प्लस में हिन ज़माने ES IES इस्तेमालु कई वेंदी आहे वर्ब सां। जॾहिं असां को बि जुमिलो ठाहींदा आहियूं उहो ही शी इट ऐं नाउन सां को बि जुमिलो ठाहींदा आहियूं वर्ब पोयां असां एस लॻाईंदा आहियूं या ES लॻाईंदा आहियूं या IES लॻाईंदा आहियूं। अॼु असां एतिरो हिन जो सिर्फ़ु बयानु सिर्फ़ु असां पढ़ंदा आहियूं। ॿिए वीडियो में इंशाअल्लाह ताला असां हिन जा निगेटिव कंदा आहियूं, इंट्रागेटिव कंदा आहियूं। छो त शुरू था कयूं, पहिरियों ॾिसूं हिन जी डेफिनेशन छा आहे। सच वर्ब which shows that subject does work in present time। ठीक है। हिन जी माना जेकी आहे, माना अहिड़ो फेल जेको ॾेखारे थो त फाइल हलंदड़ वक़्त में कमु कंदो आहे। ठीकु आहे। हिन में इहो थो चए त को जेको फाइल हूंदो आहे उहो हलंदड़ वक़्त में कमु कंदो आहे। माना हलंदड़ वक़्त में को बि फाइल कमु करे त उनखे असां ज़माना हाल चवंदा आहियूं। हाणे असां हिन में ठाहींदासीं जुमिला बयानी जुमिलनि में असां चवंदा आहियूं इंग्लिश में अफर्मेटिव सेंटेंस। माना बयानी जुमिला या हकारी जुमिला। ठीकु आहे। हाणे असां पहिरीं जुमिला हिन ज़माने जा ठाहींदासीं। असां हिन सब्जेक्ट जा ठाहींदासीं आई, वी, यू, दे, इन्हनि सां ठाहींदासीं। इन करे हिननि सां ठाहींदासीं जो हिननि सां ठाहिणु जुमिलो माना सवलो आहे। ऐं जॾहिं वरी असां शी, ही, इट ऐं कंहिं बि नाउन इस्म सां जुमिलो ठाहिणु शुरू कंदासीं त पोइ असांजी छा थींदो आहे जो असां वर्ब जे पोयां एस इस्तेमालु कंदा आहियूं, ES इस्तेमालु कंदा आहियूं ऐं IES इस्तेमालु कंदा आहियूं। सो इन करे पहिरियों असां जेको जुमिला ठाहींदासीं हिननि सां जॾहिं जुमिलो असां ठाहींदासीं त न को एस इस्तेमालु करणु पवंदी, न को ES, न को IES असां इस्तेमालु करणु पवंदी। मिसाल खणूं था, जुमिलो ठाहियूं था। मिसाल, I read book। ठीकु आहे। हिन जो जेको फार्मूलो आहे फॉर्मेशन ऑफ सेंटेंस जो, पहिरियों असां सभु खां पहिरियों सब्जेक्ट रखंदासीं। सब्जेक्ट खां पोइ वर्ब जी पहिरीं सूरत फर्स्ट फॉर्म जेके असां प्रेज़ेंट फॉर्म बि चवंदा आहियूं। ऐं उन खां पोइ आख़िर में जेको असां रखंदासीं ऑब्जेक्ट। हिन जो इहो फार्मूला पहिरियों हिन जो कॾहिं बि जुमिलो ठाहींदासीं पहिरियों सब्जेक्ट रखंदासीं, पोइ वर्ब जी पहिरीं सूरत ऐं उन खां पोइ ऑब्जेक्ट असां रखंदासीं। जीअं हीअ ॾिसो, सब्जेक्ट आहे आई ऐं वर्ब जेको आहे रीड ऐं ऑब्जेक्ट जेको आहे उहो बुक आहे। हिन जी माना हाणे कीअं निकिरे, मां हिकु माना इहा आहे, मां किताब
पढ़ां थो। ॿी माना जेकी हिन टेंस जी निकिरंदी आहे, मां किताब पढ़ंदो आहियां। इहे ॿई माना असां कढी था सघूं, असांजी मर्ज़ी आहे कहिड़ी बि माना कढूं। ही पहिरीं मां किताब पढ़ां थो या मां किताब पढ़ंदो आहियां, जेकी बि माना कढो उहा सही आहे, करेक्ट आहे। इन नमूने असां ॿियो बि जुमिलो था ठाहियूं। मिसाल हिन सां वी ओपन, पहिरीं असां सब्जेक्ट रखी पोइ वर्ब जी पहिरीं सहूलियत, उन पोइ असां ऑब्जेक्ट रखी डोर। वी ओपन डोर, असां दरवाज़ो खोलियूं था। हाणे जॾहिं जुमिलो असां हिन सां ठाहींदासीं, जॾहिं असां जुमिलो ठाहिणु कंदासीं, सब्जेक्ट ही शी इट ऐं नाउन सां असां कॾहिं बि बयानी जुमिलो इन्हनि सां ठाहींदासीं त इहे छा कंदा आहिनि, जेको वर्ब जे आख़िर में वाधारो थी वेंदो आहे, एस जो वाधारो थी वेंदो आहे, या ई एस जो या आई एस जो। त हाणे अचो त असां पढ़ूं था, ॾिसूं था वर्ब कहिड़े वर्बनि जे पोयां असां एस लॻाईंदासीं, कहिड़े वर्ब जे पोयां ई एस लॻाईंदासीं, कहिड़े वर्ब जे पोयां आई एस लॻाईंदासीं। ठीकु आहे, असां सभु पहिरीं असां पढ़ंदासीं एस ऐं आई एस जो इस्तेमालु, ई एस जो पहिरीं असां इस्तेमालु कयूं था। ठीकु आहे, ई एस उन वर्ब जे पोयां लॻाईंदा जेको फेल ओ सी एच एस एच एक्स ऐं डबल एस या वरी असांजो साईं डबल एस अचे त जेको वर्ब उन्हनि ते माना ख़तमु थिए, जेको फेल ख़तमु थिए इन्हनि लफ़्ज़नि ते जेको वर्ब ख़तमु थींदो त उन जे पोयां असां ई एस लॻाईंदासीं। मिसाल जी ॻाल्हि, हाणे जीअं अचो असां मिसाल पढ़ूं था। हाणे मिसाल ॻाल्हि गो छा ते आख़िरी अखर कहिड़ो आहे, ओ दज़, त असां हिन जे पोयां वाधारो आणंदासीं गोज़, ई एस जो वाधारो आणे छॾियोसीं। हाणे मिस जीअं मिस जी माना हूंदी आहे यादि करणु, डबल एस हिन जे पोयां अची वई त असां ई एस इस्तेमालु कंदासीं, डबल एस आणी पोइ ई एस जो वाधारो करे छॾींदासीं। अहिड़े नमूने कैच आहे, CATCH, आख़िर में CH अची वियसि त असां वाधारो कंदासीं ई एस जो, कैचिज़ ई एस लॻाई हिन सभिनी में। कैच माना पकड़णु। हाणे मिसाल जीअं जुमिले में इस्तेमालु असां कयूं था, अचो जुमिलो इन सां ठाहे था ॾिसूं। जुमिलो मिसाल ॻाल्हि ठाहियूं था, ही कैच, हाणे हिते CH आख़िरी वर्ब जेको ख़तमु CH ते ख़तमु थिए त असां रूल पढ़ी आयासीं त जेको CH ते वर्ब ख़तमु थिए उन जे पोयां असां ई एस लॻाईंदासीं। ही कैचिज़ फिश, हीअ मच्छी पकड़े थो। इन नमूने वरी असां ॾिसूं मिसाल जी ॻाल्हि, मिस इस्तेमालु कयूं, या वॉश, शी वॉश हैंड्स। हाणे वॉश आख़िरी अखर एस एच त असां हिन जे पोयां बि ई एस लॻाईंदासीं, शी वॉशिज़ हैंड्स। उहा या हीअ हथ धोए थी। ठीकु आहे, हाणे अचो असां इस्तेमालु ॾिसूं आई एस असां कहिड़े वर्ब जे पोयां लॻाईंदासीं। आई एस जेको फेल
वाई ते ख़त्म थिए ऐं वाई जे अॻियां हर्फ़ सही जो लफ़्ज़ हुजे। ठीकु आहे। हाणे को बि मिसाल ॻाल्हि लफ़्ज़ आहे, वाई ते वर्ब को बि वर्ब ख़तमु थो थिए ऐं उन जे अॻियां जेको आहे हर्फ़ इलत, ऐं असां पढ़ी आया आहियूं हर्फ़ इलत ऐं हर्फ़ इलत ऐं हर्फ़ सही, वाविल अखर, वाविल लेटर्स माना हर्फ़ इलत। हर्फ़ इलत तव्हां सभु क्लास में पढ़ी आया आहियो, चौथे पंजे में सभिनी में पढ़ाईंदा आहिनि त हिकिड़ो ए हूंदो आहे, ॿी आई हूंदी आहे, ॿी ई हूंदी आहे ऐं चौथी ओ हूंदो आहे, पंजूं जेको आख़िरी हूंदो आहे यू हूंदो आहे। इन खां छॾे करे जेके बि ए बी सी या 21 अखर आहिनि उहे जेके सभु आहिनि उहे हर्फ़ सही आहिनि। ठीकु आहे। मिसाल जी ॻाल्हि हाणे असां जीअं खणूं था को बि अहिड़ो वर्ब जीअं क्राए, CRY क्राए वाई ते त वर्ब ख़तमु थियो, पर उन जे अॻियां असां छा ॾिठोसीं त हर्फ़ सही आहे, आर जेको आहे हर्फ़ सही आहे, वाविल हर्फ़ इलत कोन्हे। हर्फ़ इलत हुजे हा त पोइ असां ठली एस लॻायूं था, पर हाणे असां छा कंदासीं, वाई खे कटे करे वाई हाणे लॻायूं पिया, वाई खे असां कटे छॾींदासीं, हाणे IES इन जे पोयां लॻाईंदासीं क्राइज़। ऐं जीअं वरी ॿियो हूंदो आहे वर्ब फिलाई जे अॻियां एल आहे, उहो बि हर्फ़ सही आहे, हर्फ़ सही आहे त असां वाई खे कटे करे असां छा करे छॾींदासीं, फिलाइज़ करे छॾींदासीं। ऐं इन जो मिसाल था खणूं, नईम फिलाइज़ काइट। हाणे हीअ पहिरीं फिलाई असां वाई नई कटे करे असां IES लॻाईसीं त हीअ थी वियो फिलाइज़। नईम लगड़ उॾारे थो, ऐं जेको वाई ते ख़तमु थिए ऐं उन जे अॻियां जेकर हर्फ़ इलत आहे उहो उन जे अॻियां ए आहे, आई आहे या ई आहे या ओ आहे या जू आहे, इन मां को बि हिकिड़ो 5 लफ़्ज़नि में को बि हिकिड़ो आहे त असां उन जे अॻियां वाई खे असां कटींदासीं न, बल्कि उन जे अॻियां वाई जे अॻियां बि असां छा ॾेई छॾींदासीं, एस लॻाए छॾींदासीं। मिसाल जी ॻाल्हि जीअं प्ले लफ़्ज़ आहे, हाणे हीअ वाई ते त ख़तमु थिए थो, पर इन जे अॻियां असां छा ॾिठोसीं त हर्फ़ इलत ए लॻो पियो आहे, त असां उन खे वाई खे कटींदासीं न, बल्कि वाई साॻी हूंदी, उन जे पोयां सिर्फ़ु एस लॻाए छॾींदासीं, प्लेस थी वियो। ऐं अचो त हिन जो जुमिलो ठाहे था ॾिसो, मिसाल ॻाल्हि जीअं ही प्ले आणियोसीं, हाणे वर्ब वाई ते ख़तमु थियो, असां ॾिठोसीं अॻियां हर्फ़ इलत जे करे हाणे असां वाई खे कटींदासीं कोन, बसि सिर्फ़ु उन जे अॻियां एस लॻाए छॾींदासीं, प्लेस गेम। अगरि हर्फ़ इलत न हुजे त पोइ असां वाई खे कटे करे असां पोइ IES लॻाए छॾियूं था। ही प्लेस गेम, हीअ रांदि खेॾंदो आहे। ठीकु आहे। हाणे आख़िरी जेको असांजो रहिजे थो उहो थो रहिजे एस असां इस्तेमालु किथे कंदासीं, एस हाणे उते असां इस्तेमालु कंदासीं जिथे असांजी न को ES इस्तेमालु थी थिए, न को असांजी IES इस्तेमालु थी थिए। जिन वर्ब जे पोयां IES या ES इस्तेमालु थी थिए उन में त इहा कंदासीं, जिन में नथी थिए उहा उन जे पोयां असां एस इस्तेमालु कंदासीं। मिसाल जी ॻाल्हि जीअं ओपन, हाणे ओपन में असां न को ES इस्तेमालु था करे सघूं, न को IES इस्तेमालु करे था सघूं रूल जे मुताबिक़, त उन जे पोयां असां जेके इस्तेमालु कंदा आहियूं हीअ एस इस्तेमालु कंदासीं, ओपन्स ठही वेंदो। ईअं अलाए केतिरा लफ़्ज़ आहिनि, मिसाल हाणे ठाहियूं था समंद, ओपन। हाणे ओपन हाणे असां ॾिठोसीं न को ES इस्तेमालु थी थिए, न को IES इस्तेमालु थी थिए रूल जे मुताबिक़, हाणे पोइ असां ख़ाली एस लॻाए छॾींदासीं, समंद ओपन्स विंडो।
समंदरी खोले थो या समंदरी खोलींदो आहे। इहो असांजो अॼु जो ज़मानु, जंहिंमें असां ॾिठोसीं त ज़मान जी डेफिनेशन छा आहे ऐं उन जो जुमिलो कीअं ठाहिबो आहे, ऐं प्लस में जेको वॾे में वॾो मुंझारो जेको हूंदो आहे एस जो हूंदो आहे ऐं ES जो हूंदो आहे ऐं IES इन जो हूंदो आहे। त असां कहिड़ा वर्ब जे पोयां S लॻाईंदासीं, कहिड़े वर्ब जे पोयां ES लॻाईंदासीं, कहिड़े वर्ब जे पोयां IES लॻाईंदासीं। अॼु इन जो बि असां कंसेप्ट पढ़ियोसीं। हाणे ॿिए लेक्चर में हिन ई ज़माने जा असां पढ़ंदासीं नेगेटिव सेंटेंस ऐं इंट्रोगेटिव सेंटेंस जिन खे असां चवंदा आहियूं सवाली जुमिला ऐं नकारी जुमिला। उहे कीअं ठहंदा असां इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में ठाहींदासीं। थैंक यू।